मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब 13 सबक पहिरियों जियोमेट्रियाई बसरियात जियोमेट्रिकल ऑप्टिक्स। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां सनाउल्ला महर। हिन वीडियो में जेको असां अॼु टॉपिक पढ़ंदासीं उहो आहे जियोमेट्रियाई बसरियात यानी जियोमेट्रिकल ऑप्टिक्स। प्यारा ॿारो, हींअर असीं चैप्टर 13 स्टार्ट करे रहिया आहियूं जंहिंजो नालो आहे जियोमेट्रिकल ऑप्टिक्स यानी जियोमेट्रियाई बसरियात। हिन लेक्चर में असां अॼु हिन चैप्टर जो सिर्फ़ इंट्रोडक्शन पढ़ंदासीं, इन जो तारुफ़ पढ़ंदासीं, उनखे सम्झंदासीं त जियोमेट्रियाई बसरियात छा थींदी आहे, उन जूं डेफिनेशन्स कहिड़ियूं हूंदियूं आहिनि या उहे आम ज़िंदगीअ में असांखे इहे किथे इस्तेमाल में ईंदी आहे। ठीकु आहे। तो प्यारा ॿारो, अगरि जेकॾहिं असां इनखे स्टडी करण खां पहिरियां कुझु मिसालनि ते गौर कयूं, इन में सभ खां पहिरीं त जेकॾहिं तव्हां हिन पिक्चर खे ॾिसंदव, हिन तस्वीर खे ॾिसंदव प्यारा ॿारो, त हिन तस्वीर में तव्हांखे हिकिड़ी हीअ पुल नज़र अचे थी ऐं उन पुल जो ई पाशो जेको आहे, शेडो जेको आहे, अक्स आहे, उहो तव्हांखे हिते नज़र अचे थो। अगरि हिन पुल जी असां ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो, त हीअ जेको आहे त वाक़फ़ियत वारी पुल आहे। सभिनी खे ख़बर हूंदी त हीअ जेका पुल आहे उहा सखर रोड़ीअ खे पाण में ॻंढींदड़ पुल आहे, जंहिंखे असां लैंसडाउन ब्रिज चवंदा आहियूं। ठीकु आहे। तो हीउ जेको शेडो आहे उनजो, हीउ जेको पाशो आहे उनजो प्यारा ॿारो, इहो किथे ठहे थो? इहो पाणीअ ते ठहे थो। ठीकु आहे। याने हिन पुल जो जेको अक्स आहे उहो पाणीअ ते ठहे थो ऐं इहो छो थो ठहे, कीअं थो ठहे, इहो बि हिते असां हिन चैप्टर में डिस्कस कंदासीं। उन खां बाद में प्यारा ॿारो, असां रोज़मर्रा जी ज़िंदगीअ में आईनो यूज़ कंदा आहियूं, मिरर यूज़ कंदा आहियूं पाण खे ठाहिण जे लाइ, पंहिंजे हार सिंगार जे लाइ असां आईने जो इस्तेमालु कंदा आहियूं। तो प्यारा ॿारो, जॾहिं असां आईने में ॾिसंदा आहियूं त असां जो ई अक्स जेको आहे उहो आईने में नज़र ईंदो आहे। आईने में असांखे हूबहू उहो ई इंसानु नज़र ईंदो आहे जेको असां आईने खां ॿाहिरि बीठा आहियूं। पर जेकॾहिं असांजे पोयों को माण्हू अची थो वञे त उनजो अक्स बि आईने में नज़र ईंदो आहे। ठीकु आहे। हाणे इहो अक्स जेको आहे आईने में असांखे नज़र कीअं थो अचे, इनखे बि असां हिन चैप्टर में डिस्कस कंदासीं। उन खां बाद में प्यारा ॿारो, जेकॾहिं असां मैग्नीफाई ग्लास जी ॻाल्हि कंदासीं। हाणे मैग्नीफाई ग्लास कंहिंखे था चऊं असां? अक्सर तव्हां ॾिठो हूंदो त जेके रिपेयरिंग वारा हूंदा आहिनि या सोनारा हूंदा आहिनि, पोइ हिकिड़ी नंढी शइ खे जाचण जे लाइ जेको आहे त हिन क़िस्म जो हिकिड़ो गिलास खणंदा आहिनि, हिन क़िस्म जो हिकिड़ो शीशो खणंदा आहिनि, पोइ इन जे मदद सां जेको आहे ॾिसंदा आहिनि। ठीकु आहे। तो हीउ शीशो छा कंदो आहे? उन नंढी शइ खे वॾो करे ॾेखारींदो आहे। पोइ इन जे करे हिन शीशे खे जेको आहे त हिन इंस्ट्रूमेंट खे असां मैग्नीफाई ग्लास चवंदा आहियूं। मैग्नीफाई जी माना आहे कंहिं शइ खे वॾो करे ॾेखारणु। तो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो, उन खां बाद में जेकॾहिं असां हिकु पंहिंजे घर में एक्सपेरिमेंट कयूं, उन में जेकॾहिं हिकिड़े गिलास में असां हिकु गिलास में असां पाणी भरियूं ऐं उन में जेकॾहिं असां का स्ट्रॉ या का काठी या पेंसिल कुझु बि जेकॾहिं असां उन में विझंदासीं त उन खां बाद में तव्हां ॾिसंदव त उहा तव्हांखे टुटल नज़र ईंदी। हाणे हक़ीक़त में छा आहे? हक़ीक़त में असांजी उहा जेका पेंसिल उन गिलास में विधी आहे, उन पाणीअ में विधी आहे, त उहा टुटल न आहे, उहा भॻल न आहे, पर असांखे महसूसु ईअं थो थिए, असां उनखे ॾिसी करे ईअं फील कयूं था त ॼण उहा टुटल आहे। यानी इन मां मालूम थियो त असांखे अखियुनि जो धोखो थो मिले। ठीकु आहे। हाणे इहा शइ जेका टुटल महसूसु थिए थी असांखे, या छो थी थिए, इन जे पोयों जी साइंस छा आहे, उहा बि हिते असां डिस्कस कंदासीं। उन खां बाद में प्यारा ॿारो, तव्हां ॾिठो हूंदो त दूरबीन, जंहिंखे असां अंग्रेज़ी में बाइनोक्यूलर चवंदा आहियूं, त इहा दूरबीन छा कंदी आहे? इहा कंहिं बि परे वारी शइ खे वेझो करे ॾेखारींदी आहे। हाणे इन जो फंक्शन कीअं आहे, इन जो फंक्शन बि असां हिते पढ़ंदासीं। उन खां बाद में जेकॾहिं असां माइक्रोस्कोप जी ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो, त माइक्रोस्कोप में असां छा कंदा आहियूं? नंढा नंढा बैक्टीरिया, जम्स ऐं माइक्रो ऑर्गेनिज़म्स असां ॾिसंदा आहियूं। हाणे इन में बि हिन पॉइंट ते जेके आहिनि उहे कुझु लेंसिस लॻल हूंदा आहिनि, जेके असांजे उन रत खे स्लेट ते जेका शइ असां रखी आहे उनखे छा कंदा आहिनि? वॾो करे ॾेखारींदा आहिनि।
हाणे इन्हनि सभिनी मिरर्स या लेंसिस जो जेको कमु आहे उहे कीअं परफॉर्म करनि था पंहिंजो कमु, इहो सभु कुझु असां हिते डिस्कस कंदासीं। ठीकु आहे प्यारा ॿारो। त हाणे मतिलबु असांखे हिन एग्ज़ाम्पल्स मां असांखे ख़बर पइजी वई त ऑप्टिक्स जो जेको यूज़ आहे उहो केतिरो इम्पॉर्टेंट आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो जेकॾहिं असां थोरो अॻिते हलूं त चवे थो व्हाट मेक्स थिंग्स विज़िबल। चवे थो त छाजे करे शयूं ॾिसण में अचनि थियूं, या असां कंहिं बि शइ खे ॾिसी कीअं सघूं था, छो था ॾिसूं, उन जे पोयों सबबु छा आहे, या जेकॾहिं उहे शयूं असांखे ॾिसण में अचनि थियूं त छो थियूं ॾिसण में अचनि। इन जे लाइ प्यारा ॿारो ॿ साइंसदान हुया, हिकिड़े जो नालो हुयो यूक्लाइड ऐं ॿिए जो हुयो पिटोलमी। हाणे इन्हनि जे दौर में हिकिड़ो कॉन्सेप्ट हुयो त जेका बि शइ असांखे नज़र अचे थी उन जे पोयों जेको आहे त रोशनी आहे। हाणे छा थो थिए त रोशनी जॾहिं कंहिं बि सोर्स मां निकिरे थी, हिते असां सिज खयो आहे, हाणे सिज मां जॾहिं रोशनीअ जा किरणा निकिरनि था, निकिरी करे असांजी अखि ते पवनि था, उहे रोशनीअ जा रेज़, उहे रोशनीअ जो शॉव जेके आहिनि कंहिं बि सोर्स मां निकिरी करे सभ खां पहिरीं असांजे अखि ते पवनि था। उन खां बाद में उन अखि तां मुड़ी करे कंहिं बि जिस्म ते पवनि था, कंहिं बि ऑब्जेक्ट ते पवनि था, त उहो ऑब्जेक्ट असांखे, उहो जिस्म असांखे नज़र अचे थो। पर प्यारा ॿारो मां तव्हां खां हिकिड़ी ॻाल्हि हिते पुछंदो हलां त मिसाल जे तौर ते जेकॾहिं राति जो टाइम आहे ऐं बिजली बि कान्हे का, उन खां बाद में तव्हांखे पंहिंजो वालिद चवे थो त ही मोबाइल जी लाइट आहे, या तव्हांखे हथ वारी लाइट ॾिए थो ऐं चवे थो त अंदरां वञी करे जेको आहे त हिकु विहाणो खणी अचो या मुंहिंजो जेको आहे त वॉलेट खणी अचो, त तव्हां कीअं वेंदव अंदरि? लाइट बि कान्हे का ॿी, ठीकु आहे, बल्ब बि नथो हले, तव्हां वटि मोबाइल वारी लाइट आहे, त छा तव्हां हीअं कंदव त उहा मोबाइल जी जेका लाइट आहे उहा पंहिंजी अखियुनि में हणी करे ईअं सिधो वेंदव? न, तव्हां छा कंदव, उन लाइट खे यानी मोबाइल वारी लाइट खे तव्हां पंहिंजे अॻियां रखंदव। उन खां बाद में जीअं उनजी रोशनी जेको आहे तव्हांजे रस्ते ते पवे ऐं उन खां बाद में तव्हां अॻिते वेंदव। हाणे जेकॾहिं असां हिन कॉन्सेप्ट खे ॾिसूं प्यारा ॿारो, यूक्लाइड ऐं पिटोलमी जो जेको ही कॉन्सेप्ट आहे इहो पहिरियों क़ाबिल क़बूल हुयो। ठीकु आहे, त माण्हुनि खे इहो कॉन्सेप्ट हुयो त पहिरियों कोई बि रेज़ जेको आहे उहो कंहिं बि सोर्स मां निकिरे थो, यानी लाइट कंहिं बि सोर्स मां निकिरे थी, असांजे अखि ते थी पए, अखि खां जेको आहे त मुड़ी करे पोइ कंहिं बि ऑब्जेक्ट ते जॾहिं पवे थी त असांखे उहो ऑब्जेक्ट नज़र अचे थो। पर मां जीअं तव्हांखे मिसाल ॾिनो त उन मिसाल जे तहत असां इन शइ खे सम्झोसीं त हीउ जेको कॉन्सेप्ट आहे उहो ग़लति आहे। ठीकु आहे, हाणे इन कॉन्सेप्ट खे दुरुस्त करण जे लाइ जेको आहे त हिकिड़ो मुस्लमान साइंसदान हुयो जंहिंजो नालो हुयो इब्नुल हेशम, या इब्न हेशम बि असां पढ़ंदा आहियूं, पर अंग्रेज़ी में इब्न हेथम पढ़ियो वेंदो आहे। त अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो ही मुस्लमान साइंसदान हुयो जंहिं जेको आहे त ॾिसण जे बारे में असांखे ॿुधायो त असांजी अखि जेको आहे कंहिं बि जिस्म खे कीअं ॾिसी सघे थी। हाणे हिन जो हिकिड़ो मशहूरु किताबु आहे किताबुल मनाज़िर, जंहिं किताब में हिन सिर्फ़ु रोशनीअ जे बारे में डिस्कस कई आहे। त उन किताब में हिन छा ॿुधायो, हिन इहो ॿुधायो त जेको पहिरियों कॉन्सेप्ट हुयो यानी यूक्लाइड ऐं पिटोलमी जो कॉन्सेप्ट हुयो उहो ग़लति आहे। असांजी जेका अखि आहे उहा कीअं जिस्म खे ॾिसी सघे थी, उन जे लाइ हिन इहो कॉन्सेप्ट ॾिनो त रोशनी जेका आहे कंहिं बि सोर्स मां जॾहिं निकिरे थी, डायरेक्ट अचे थी, उन ऑब्जेक्ट ते पवे थी, उन ऑब्जेक्ट खां मुड़ी करे पोइ असांजे जॾहिं अखि ते अचे थी त पोइ असां उन जिस्म खे, उन ऑब्जेक्ट खे ॾिसी सघूं था। ऐं हीउ कॉन्सेप्ट जेको इब्न हेशम जो हुयो इहो असांजो दुरुस्त कॉन्सेप्ट हुयो। ठीकु आहे, हिन खे फादर ऑफ मॉडर्न ऑप्टिक्स बि चयो वेंदो आहे। प्यारा ॿारो, हींअर असीं हलूं था लर्निंग ऑब्जेक्टिव जी तरफ़, ऐं इन जो मतिलबु आहे सिख्या जा मक़सद। ठीकु आहे, हाणे असां सम्झंदासीं त हिन जे पढ़ण जो मक़सदु छा आहे। तो अहिड़े नमूने सां प्यारा ॿारो चवे थो त ज्योमेट्रिकल ऑप्टिक्स विल हेल्प यू अंडरस्टैंड द बेसिक्स ऑफ लाइट रिफ्लेक्शन एंड रिफ्रैक्शन and the use of simple optical elements such as mirrors, prisms, lenses and fibers। ठीकु आहे प्यारा ॿारो, तो हिन जे चवण जो मतिलबु इहो आहे त जॾहिं असां ज्योमेट्रिकल ऑप्टिक्स पढ़ंदा आहियूं त उहो असांखे मदद ॾींदो आहे अंडरस्टैंड करण में, सम्झण में कंहिंखे रिफ्लेक्शन खे यानी लाइट जी मोट खे, उन खां बाद में रिफ्रैक्शन यानी लाइट जी मोड़ खे, उन खां बाद में चए थो त यूज़ ऑफ सिंपल ऑप्टिकल एलिमेंट्स यानी जेके असांजा लाइट सां तालुक़ु रखनि था इंस्ट्रूमेंट्स एलिमेंट्स, उन्हनि
खे बि जेको आहे उन जो यूज़ बि हिते असां डिस्कस कंदासीं। मिसाल जे तौर ते उहे एलिमेंट्स असांखे कहिड़ा थी सघनि था, हुन में चए थो मिरर आहे, प्रिज़म आहे, लेंस आहे या फाइबर्स आहिनि। ठीकु आहे, यानी या असां ईअं अॻिते ईअं बि चई सघूं था त हाणे जेकॾहिं असां लेंस जी ॻाल्हि कयूं पहिरियां ॿारो, त हीअ असांजा लेंस आहिनि, उनखां पोइ हीअ बि असांजो लेंस आहे, हीअ असांजी रिफ्रेक्शन आहे। ठीकु आहे, ऐं हीअ असांजी जेको आहे त रिफ्लेक्शन आहे। हाणे इन्हनि खे सम्झण जे लाइ, इन्हनि खे अंडरस्टैंड करण जे लाइ जेको आहे त असां जियोमेट्रिकल ऑप्टिक्स पढ़ंदा आहियूं। ठीकु आहे, उनखां बाद में प्यारा ॿारो हींअर जेकॾहिं असां डेफिनेशन जे तरफ़ हलूं त डेफिनेशन में चवे थो त जियोमेट्रिकल ऑप्टिक्स इज़ अ ब्रांच ऑफ ऑप्टिक्स वेयर लाइट इज़ डिस्क्राइब्ड बाय रेज़। चवे थो त जियोमेट्रिकल ऑप्टिक्स जेका आहे उहा फिज़िक्स जी हिकिड़ी ब्रांच आहे जंहिंमें असां लाइट जे बारे में पढ़ंदा आहियूं, लाइट खे जेको आहे त डिस्क्राइब कंदा आहियूं जेको आहे त रेज़ जे फॉर्म में। ठीकु आहे प्यारा ॿारो, या उनजी ॿी डेफिनेशन असां हिन तरीक़े सां लिखी सघूं था त चवे थो a straight line that originates at some point is called a ray. The part of optics dealing with the ray aspects of light is called geometric optics, या असां हिनखे रे ऑप्टिक्स बि चवंदा आहियूं। तो प्यारा वारो हिन डेफिनेशन में चवे थो त रे छा थींदो आहे, चए थो त हिकिड़ी स्ट्रेट लाइन जेका निकिरे कंहिं पॉइंट खां। ठीकु आहे, हिकिड़ी सिधी लकीर जेका कंहिं नुक़्ते मंझां निकिरे या कंहिं पॉइंट तां निकिरे तंहिंखे असां छा था चऊं, रे यानी शुआव या किरणो। उनखां पोइ चए थो जियोमेट्रिकल ऑप्टिक्स जेको आहे उहो ऑप्टिक्स जो उहो हिसो आहे जेको रोशनीअ जे पहलूअ सां वास्तो रखे थो, यानी रोशनीअ सां वास्तो रखे थो, तंहिंखे असां जियोमेट्रिकल ऑप्टिक्स चऊं था। ठीकु आहे प्यारा ॿारो, हिन लेक्चर खे असां हिते ख़तमु था कयूं। इनशाला नेक्स्ट लेक्चर में वरी असां नेट टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।